छत्तीसगढ़िया फिल्मी कलाकार मन के हित म बनाए गए छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार एसोसिएशन, येकर सक्रियता ला बढ़ा के, ताकि फिल्मी कलाकार मन के ऊपर कोनो भी प्रकार के अत्याचार या विरोध में प्रदर्शन कर सके या ओकर हक ला वाजिब दिला सके। एकर अध्यक्ष दिलीप षड़ंगी ह पत्रकार वार्ता लेके सब ला जानकारी दीन हवे। छत्तीसगढ़ के फिल्म कलाकार मन के संरक्षण बर छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन ला दोबारा जीवित करे गे हे। एमा भारती वर्मा, अनिकृति चौहान और ज्योत्सना मन ला ट्रस्टी बनाए गे हे। ए विषय म एसोसिएशन के अध्यक्ष और जाने माने लोक गायक दिलीप षड़ंगी ह आज पत्रकार वार्ता म बताइन कि छत्तीसगढ़ के स्पॉट बॉय से लेकर के बड़े कलाकार मन तक के हित और उनके अधिकार के रक्षा करे बर ये संगठन ला दोबारा जीवित करे गे हे। छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन जो रजिस्टर्ड है दिल्ली से, और ये फिल्म एसोसिएशन कलाकारों के शोषण के खिलाफ काम करेगी, कलाकारों के हक के लिए काम करेगी। और हमारे एसोसिएशन में आज तीन लोग और जुड़े हैं ट्रस्टी, हमारे ट्रस्टी के रूप में, भारती वर्मा जी, अनिकृति चौहान जी और ज्योत्सना ताम्रकार जी। और ये सब मिलके, हम सब मिलके कलाकारों के शोषण के खिलाफ ये करेंगे। और इस संबंध में हम आदरणीय हमारे छत्तीसगढ़ के महान प्रोड्यूसर डायरेक्टर मनोज वर्मा जी, सतीश जैन जी, छोटेलाल साहू जी, संतोष कुर्रे जी, जितने भी हमारे बड़े प्रोड्यूसर डायरेक्टर हैं, उनसे हम मिलेंगे और उनको भी अपने इस संस्था में शामिल करने के लिए आमंत्रित करेंगे। हमन जतेक भी आर्टिस्ट हे छत्तीसगढ़ के, चाहे वो स्पॉट बॉय हो, चाहे लाइट मैन हो, चाहे मेकअप मैन हो, ओखर मन बर काम करे के कोशिश करबो, पूरा पूरा ओमन ला सपोर्ट करबो। काबर कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री अभी अभी बने हे, तो हमन ला थोड़ा सा स्ट्रगल करे बर पड़थे। जैसे महूँ एक्ट्रेस हों, तो महूँ ला बहुत बार फेस करे बर पड़िस पेमेंट को लेके, टाइमिंग वगैरह ला लेके। तो तब मोला समझ में आइस कि एक स्ट्रॉन्ग टीम होना, हमर खुद के एक टीम होना बहुत ज़रूरी है, जेकर से हम एक दूसर के सपोर्ट कर सकन, कभी भी कोनो ला कोनो भी प्रॉब्लम आए तो। तो हमन चाहतन कि आप मन ज़्यादा से ज़्यादा हमर एसोसिएशन संग जुड़व, आप मन ला आमंत्रित करथन, ताकि कोनो ला कोनो तकलीफ मत फेस करे बर पड़े यहाँ काम करे म। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।